सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के बीच म मैं नया ब्लॉग वीडियो लेके आए हौं। तो जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम। तो संगवारी हो, आज के वीडियो मोर बहुत मजेदार होने वाला है, यानी कि मैं हा सुबह सुबह ले नहा लिए हौं, काबर के मैं गांव जाने वाला हौं। तो आप मन वीडियो में बने रहो। और संगवारी हो, मैं आ गई हूँ अपन किचन में, और मैं एथी बर बनाने वाला हूँ भजिया। भजिया बनाने वाला हूँ और देखत हूँ पूड़ी बनाहूँ कि नहीं। और मैं हा अपन आज दाई ददा घर जाने वाले हूँ, यानी कि मैं हा अपन मइके जाने वाला हूँ। और मैं भजिया ला फटाफट बना ले हूँ, सब झन ला खवा पिला ले हूँ, फिर मैं चले जाहूँ अपन मइके। तो संगवारी हो, एकदम फाइनल वाली मैं तैयार होके रेडी हो गई हूँ गाँव जाए बर। एथी बर बैग ह मोर माढ़े हे अउ एथी बर भजिया बनाए हूँ, ओहू ला रख लिए हूँ। तो चलो फिर बने रहो। देखत हस कबूतर मन ला, ये कबूतर है। ड्राइवर ला आए ला पड़थे बाबा, सीख जाहूँ का गाड़ी? आए? हाँ। अच्छा। त तहूँ आहा संग म, फेर का सीखिया मैं चलाहा त। आए? काबर नहीं आबो? त चलान देखही त, तोर नाती दमांद ह मोला। सब चलान दे। आए? चलान दे, काबर नहीं चलान दे? त तो गाड़ियों में बैठे है, त यल धर के बैठे है, लौठी बाबा। कहीं नहीं, अपन जात है, त अपन घर, घर के अपन चल। हाँ, हाँ। दुनिया से मतलब नहीं है सवारी। ड्राइवर के जरूरत ही नहीं है का? हाँ, हाँ। ले बने बता दे बाबा, सीखूं आज, है ना? आज? तो कल का कर? ऐसे नहीं कहते बाबा, खतरा है हनुनी। नहीं, खतरा अपन नहीं करे, होना रहते ना तो नहीं लगे। हाँ, हाँ। ले ना तो सीखी, हाँ। अउ गाँव जात हन अभी हमन ह, पहुँचे नहीं हन। अउ हमन ले हवन, यानी कि मोर दादू मन ले हवय पिज्जा, अउ ये पिज्जा ला भी हमला खाना हे, काबर के हमन गाड़िए म खाने वाला रहे हवन, बर्दाश्त से बाहिर होवत हे इंखर खवई ह, यानी कि खाबोच खाबोच कहिके। तो चलो भाई, एक आध जगह रुक के स्कूल उस्कूल में खाबो कहिके दे, अभी हमन रुके हन स्कूल में गन, एमे हम खाबो अभी पिज्जा। अउ मैं आए हंव अउ मोर दोनों झन दादू मन आइन हेवय। एथी बर आइस हे बाबा, देख बाबा एथी बर ला। हाँ, कहाँ जात हस? कोन गाँव? डोंगरीगढ़। डोंगरीगढ़। काकर घर? फिरल। आय? अपन बेटी दमांद घर जात हे, बेटी के नाव ला नइ लेत हे, दमांद के नाव लेवत हे, है न बाबा? हाँ। कभी भी हमन जाथन ना, हाँ, त बबा ला रख के जाथन, मोर नाना ला, एकर बेटी घर। स्पेशल पिज्जा है, एक नंबर है। एथी बर पिज्जा खाने वाले मन बैठ गे हवय, एथी बर मोर बबा घला बैठ गे हवय। अब एथी बर महू बैठ जाहूँ। अब चला पिज्जा ला खाबो, चला। बोल दे, दे। चुप रह। दे, बबा दे। तोरो। अरे, मत खा रे। का का डाली हमें दादी? ए दे संगवारी हो, अब आगेन हमन अपन समूह के बैठक हो गया। मइके। कतका बढ़िया हरा भरा एकदम दिखत हे भाई। पहुँचने वाला हन जस्ट। ए दे पहुँच गेन हमन ह घरे म। चल बाबा, तोर बेटी घर पहुँच गे। हैं? आ गेन भाई। चल अब। मैया, ओ मेरी माँ, पहुँच गे ना घर। आ, आ जा नोनी, आ। आ जा। चला जा करा, तोर नानी के दादू आवा।